जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। सवेरे सवेरे के बेरा संगवारी हो, अउ मैं आप मन ला बढ़िया से एक रेसिपी देत हूँ। चलो, त व्लॉग में रेसिपी है ना, त एकरा तेल गरम करे हूँ, तेल में चटकाए हूँ जीरा, अउ आज मैं बनात हूँ लौकी, वो भी खट्टा मा। मही लौकी मोला इतना पसंद है संगवारी हो, का बताऊँ, मोला बहुत पसंद आथे। अउ सूखा मिर्ची ला दू टुकड़ा करके काट के, तोड़ के डाले हूँ, काटे नहीं हूँ, है ना। त जीरा ह बढ़िया से ललिया गे, मिर्चा ह भी बढ़िया से भुंजा गे हे। अब एमे मेंह डाल दूहूँ काला, लौकी ला। लौकी ला मैं छील ले हूँ, काट ले हूँ टुकड़ा मा, बढ़िया से धो के, देख सकथव आप मन ह। अब हमला ये लौकी ला अच्छा से भूंजना है। बहुत ही सिंपल तरीका से, कम मसाला में आप मन ला ये रेसिपी मिलही संगवारी हो। अउ एक घाव जरूर मोर कहे में ए तरीका से आप मन ट्राई करो, या आप मन बनात हो त मोला कमेंट करके बताओ कि दीदी हमन ऐसे बनात हन, ठीक है ना। त ये देखो संगवारी हो, एकरा बढ़िया से मेहा ढाक ढाक के लौकी ला भूंजहूँ। लौकी में पानी के मात्रा बहुत ज़्यादा होथे, अउ एला लइका मन ला, बड़े सियान सब ला खाना चाहिए, अउ काबर के सेहत के लिए भी बढ़िया होथे। खट्टा में पसंद नहीं आए त भुंजिया खाओ, जैसे भी बनाना है वैसे खाओ, पर खट्टा में ना मोला बहुत पसंद है। त एकरा मेहा फिर से खो दे हूँ, फिर से ढाक दे हूँ, फिर से खो दे हूँ, फिर से ढाक दे हूँ। ऐसे करके ना कम से कम 5 से 7 मिनट तक के लौकी ला मेहा भूंज ले हूँ। अउ लौकी बहुत ही नरम है संगवारी हो, त एला पके मा ज़्यादा समय नहीं लगय। अउ जैसे एहा बढ़िया से होइस ना, वैसे मैं एकरा टमाटर डाल दे हूँ। अब खट्टा मा टमाटर बहुत झन मन पसंद करथे, बहुत झन मन नहीं करय, त आप मन ला जैसे भी अच्छा लगथे, आप मन अपन हिसाब से डाल दो या नहीं डालहू, है ना। मोला अच्छा लगथे, मैं एकरा डाल दे हूँ। स्वाद के हिसाब से नमक, थोड़ा से खट्टा में नमक ज़्यादा ही रहिथे संगवारी हो, त नमक ला डाल दे हूँ। अउ एकर बाद एमे एक कन हल्दी डाल दूहूँ, अउ हल्दी डाले के बाद म एला मेहा ढाक दूहूँ या खो दूहूँ, देखो आप मन ह। त एकर थोड़ा सा धनिया पाउडर भी डाल दे हूँ, अउ मिर्चा एक ठन डाले रहो ना मैं एमे, त बस थोड़ा से ही मिर्चा डाल दूहूँ, लाल मिर्ची पाउडर। त ये सब मसाला ला डाल के संगवारी हो, अच्छा से हमला खो देना है, अउ एला ढाक के फिर से भूंजना है कम से कम 5 मिनट तक के, ताकि मसाला के कच्चापन ह चल दे, अउ ओकर संगे संग म लौकी ह भी बढ़िया से मसाला म भुंजा जाए। हवे ना, बहुत ही आसान रेसिपी। अउ एकरा संगवारी हो, एला भूंज के मेहा ढाक देथव। ये देखो बढ़िया से, अउ फिर से मेहा एला ढक्कन ला निकाल दे हव। अउ ये देखो बढ़िया से मसाला भुंजा गे हे, अउ टमाटर ह गल गे, जैसे कि आप मन ला दिखत होही, है ना। त इही करा अब एमे डालना है मही। अच्छा से भूंजे के बाद ही मही डालना है ना। अउ अगर आप मन ह लौकी कड़ा रही, मही डालहू त का हो जी पता है, खट्टा ह ठोरा देथे कोई भी चीज ला, ठोराही त आपके लौकी पक नहीं पाही। त थोड़ा से मोला लगिस हे कि कड़ा है, त मैं थोड़ा देर अउ भूंजे हूँ। त ये देखो संगवारी हो, अब हमर लौकी एकदम सही से पक गे हे। त एमे मेहा डालहूँ मही ला। ये देखो, मही खट्टा है, त मेहा थोड़ा ही ले हूँ। अउ मही के संगे संग में एमे धो के थोड़ा से पानी भी डाले जा सकथे। एकर साग बहुत ज़्यादा पतला अच्छा नहीं लगे संगवारी हो, यानी कि रसेदार अच्छा नहीं लगे, चपचपा ही अच्छा लगथे। त ये देखो, मैं बढ़िया से चपचपा बना हूँ, अउ एमे हरियर मिर्ची काट काट के डाल दो, अउ अच्छा लगथे। पर मोर बेटी ला भी खट्टा साग पसंद है, कहिके ना मिर्चा मेहा कमे रखे हूँ। एकरा संगवारी हो, देख सकथव, एला बढ़िया से मेहा उतार लूहूँ। अउ एती मेहा अउ खट्टा साग बनिस, मतलब अउ साग बनना है संगवारी हो। हमर घर ऐसे है ना, काबर के खट्टा साग हर कोई नहीं खाए। अउ काबर के पापा ह कुमड़ा खट्टा खवाहस, एला खवाहस, अइसे कहिके कहात मोला चिल्लावत हे, गला ह पकड़त हे कि पर का करे, मही रखाय रही त बनाना जरूरी है। त चलो आप मन ला बढ़िया चीज दिखात हूँ। अउ आगे एला मेहा उतार देत हूँ, ए होगे काबर की। त एकरा संगवारी हो, सबेरे सबेरे हमर घर आहे दादी हा, अउ ओहा बेचे बर आहे दिया अउ करसा वरसा। त हमर घर करसा वरसा के जरूरत पड़थे, काबर कि लक्ष्मी पूजा के दिन अउ खिचड़ी खिलाथन ओ दिन तो बहुत ही ज़्यादा एकर जरूरी रहिथे। अउ हूम वूम दे के सब चीज ला बना के बढ़िया से लेके आहे। त हमर गाँव में ही ये सब चीज बनथे संगवारी हो, अउ हमन हमर घर ही ला देथे, त हमर घर से ही खरीद लेथन। दिया विया ला बढ़िया सुंदर रंगा हे, देख सकथव आप मन ह। त जतका भी टोकरी म आइस बेचत बेचत से ततकी कन बचे हे संगवारी हो, त इही में से हमन ह देख देख के ले लेबो जतना भी लेना हे। बहुत ही सुंदर सुंदर माटी के सामान ला देख के ना एकदम मन ह खुश हो जाथे। अउ दिवाली के जेन दिया बाती के शॉपिंग हे संगवारी हो, घरे म होगे, है ना। त मैं आप मन ला कथों कि देसी चीज के चुनाव करो अउ चीनी मिट्टी के जगह आप मन ह माटी के दिया ला जलाओ ए साल। काबर कि संगवारी हो, माटी के चीज ला हमला उपयोग करना चाहिए। दिवाली हा दीपक के तिहार ए, दिया के तिहार ए। एमे अगर माटी के हमन ह कोई भी चीज ला इस्तेमाल करत हन, जैसे कि दिया, दिया के बहुत ज़्यादा इस्तेमाल होथे, जेमे आजकल रंग बिरंग के चाइना दिया या फिर अलग-अलग तरीका के बहुत सारा आ गे हवे। त मोर हिसाब से संगवारी हो, माटी के दिया के ही इस्तेमाल करना चाही। अउ इही ला आप मन भी करव, अउ महू ह इही ला करहूँ, इही आप मन बर। जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी बहू ममता में। संगवारी हो, अभी 3 बजे के आसपास हे, 3 से थोड़ा ज़्यादा हो गए होही, ऊपर हो गए होही, नीचे तो नहीं। त मैं अपन ब्लॉग जो है अभी से शुरू करत हूँ। मैं अभी आहूँ किचन में, अउ अभी किचन में आप मन भी सोचत हो, है ना। त संगवारी हो, मैं रेसिपी बनाए हूँ, मिक्सचर विक्सचर बनाए हूँ, का सेव बनाए हूँ, अउ शक्करपारा बनाए हूँ। सब ला मैं सोचेंव कि डब्बा में भर दूँ, अभी ठंडा हो गया था, ऐसे कहिके। त ये सब चीज़ ला अब मोला रखना भी है अउ शाम के फिर तैयारी भी करना है। त मैं कहूँ कि चलो ब्लॉग के भी शुरुआत कर ही देत हूँ, काबर के डेली ब्लॉग तो आप मन बर जाना अच्छे है ना। अउ बहुत खुशी होथे संगवारी हो, आप मन ह मोर डेली ब्लॉग ला पसंद करत हो, अउ बहुत अच्छा अच्छा कमेंट आथे। कुछ कारणवश संगवारी हो, मैं आप मन के रिप्लाई नहीं कर सकूँ, एकर लिए आप मन मोला क्षमा करहू। बहुत जल्दी मोला समय मिलही, अउ बहुत जल्दी मैं रिप्लाई करे के कोशिश करहूँ, है ना। ऐसे मत सोचे करे करो कि दीदी रिप्लाई नहीं करत हे, त हमर मन के कमेंट ला बिल्कुल नहीं पढ़े या हमला भाव नहीं दे, ऐसे कोई बात नहीं संगवारी हो। मैं दिल से आप मन ला पसंद करत हूँ, दिल से चाहत हूँ, अउ जितना मोर सब्सक्राइबर है ना, सबके लिए मतलब मोर दिल में बहुत बड़े जगह है। त एला आप मन समझे करो कि ना, कभी कभी होथे ना, व्यस्त हो जाथे ना हमर जिंदगी में, आप मन ला पता है ना, मोर कुछ ज़्यादा ही हो जाथे काम बुता, त मैं हा थोड़ा सा रिप्लाई नहीं कर पाऊँ आप मन के कमेंट के, बहुत जल्दी मैं करे के कोशिश करहूँ, है ना। त चलो फिर मैं लगता हूँ मोर काम बुता में, अउ मिलता हूँ फिर आप मन से। देखो आप मन हा, है ना। त ए देखो संगवारी हो, एकर मैं बनाए हूँ सेव, अउ एला मैं ह डाल दूहूँ झिल्ली म, अउ बनाए हूँ मैं शक्करपारा। एकर रेसिपी बहुत जल्दी जल्दी आप मन ला मिलने वाला हवय, अउ जल्दी ही मैं एकर रेसिपी मन ला डालने वाला हूँ। त ये सब चीज़ ह बस रखाए रिहिस हवे, त अभी तो कोई नहीं खवैया है, त मैं कहूँ कि ये सब चीज़ ला अभी रख देत हूँ अच्छा से कहिके, काबर कि एला थोड़ा भी हवा पड़ जही ना, नरम हो जही, तहन खाए में बिल्कुल मजा नहीं आए। एमे कुरकुरापन बरकरार रहना चाहिए। त एला मैं झिल्ली में करके बहुत ही अच्छा, जेमे हवा ववा झन घुसे, वैसन डब्बा में स्टोर कर दूँ, यानी कि रख दूँ। अउ जब भी चाय के साथ या जब भी खाए के मन हे, एला हमन ह खा लेबो। अउ वैसे अभी तो आने वाला है हमर घर सब कोई, है ना। त एकर आए हे मोना अउ काकी ह, त ओमन ह गोठियात हे। ओकर बहू आज ला नहीं आए संगवारी हो, त वही ल कहात हे, "एदे आज रस्ता देखेन, आज ओ नहीं अइसे," कहिके काकी ह बतावत मोला, त मोला आत हे हंसी। अउ मैं ह एकरा वीडियो करत हूँ, त ओमन ह कहात हे कि नहीं आन तोर किचन में, ते वीडियो करत हस, अइसे कहिके। त अइसे सब चलथे संगवारी हो, हमला तो आराम नहीं रहय दिन भर। अउ आप मन के का चलत हे, दिवाली के शॉपिंग होगे कि नहीं होहे आप मन के, बताओ जरूर, है ना। अउ आज ना मोर एक झन सब्सक्राइबर हवे, तेकर बेटी के जन्मदिन हवे संगवारी हो। त मोर सब्सक्राइबर हे मधु यादव, ओकर बेटी अंकिता यादव के पहली जन्मदिन हरे संगवारी हो, यानी कि 1 साल के हो गयो हे। त बेटा, मोर डहार ले तोला जन्मदिन के बहुत बहुत शुभकामना। मोला अभी याद आइस हवे, त मैं बोल देंव। अउ बहुत ज़्यादा जिद करे रहिस कि दीदी तोर व्लॉग में बोलबे। अउ आज हमर घर देख सकत हव, चकाचक चकाचक हो गए घर ह। त काव्या के पापा ना आज पूरा दिन भर यही सब काम करे, घर में लाइटिंग वाइटिंग, अउ बढ़िया से बहुत सारा लाइट वाइट, रंगीन लाइट ले लुआ के आहे, सब जगह लगा दे हे। अब ये ह तब पता चलही जब रात होही, अब जलाबो त। अउ चलो आप मन ला मैं ह बाहर गली में लेके चलत हूँ। अउ ये देखो, एक झालर भी लाहे, जेला छत से लटका दे हे, बहुत ही सुंदर लगत हे, है ना, देखे में बहुत अच्छा लगत हवे। अउ जलही त अउ अच्छा लगही रात कन। त चलो फिर मैं आप मन से मिलत हूँ अब थोड़ा देर बाद, काबर कि अब मैं ह बनाहूँ चाय वाय। त संझा के बेरा मोर होगे दिया बाती संगवारी हो, देख सकथव आप मन ह। अउ एकर ला मोला थोड़ा सा साफ वाफ करना है, करे रहेंव अभी, त अभी फिर से अउ करना हवय। त थोड़ा सा देख सकथव एती ओती सामान मन हवय। त संगवारी हो, अभी बजत हे शाम कन के 6 बजने वाला है, 10 मिनट बाकी है। त अभी मैं बस दिया बाती करे हूँ अउ छत से कपड़ा उपड़ा उतार के लेके आ हूँ अउ सोचत हूँ कि मोड़ दूँ, साथ ही साथ में चाय चढ़ा देता हूँ, ओकर बाद मोड़हूँ। पता नहीं आज ना इच्छा ही नहीं होत हे कि व्लॉग ला आगे बढ़ाऊँ, ऐसे लगत हे थोड़ा सा उदास उदास, मन हा ठीक नहीं लगत हे। अउ पता नहीं, समझ नहीं आय, कभी कभी होथे ऐसे मोर सन। अउ कभी कभी मैं हा कुछ ऐसे शब्द काकरो मुँह से सुन लेथव या कुछ भी ऐसे होथे ना, जेकर से आप मन समझ सकथव, हर चीज ला बता नहीं सकव मैं हा। वैसे टाइप के ही आज होइस संगवारी हो, त ओकर कारण से ना मोर जो दिमाग है ना, बहुत जल्दी कोई भी चीज़ ला नहीं भुला पाए, अउ जो चीज़ रहिथे ना, वो एकदम बसा लेथे, वैसे टाइप के ही। त बस अइसने ही, सुबह से ही मोला ठीक नहीं लगत हे आज, ओकरे कारण से मैं आज व्लॉग भी शुरू नहीं करे रहूँ। पर मैं कहूँ कि भाई, ये सब चीज़ जिंदगी में तो होना ही है, त व्लॉग ला जो मोर जिंदगी में हे, जे चीज़ मोर लाइफ में इम्पोर्टेंट है, जेकर से मोला खुशी मिलथे, ओला करना जरूरी है ना। त मैं हा फिर व्लॉग चालू करे हूँ, बिल्कुल एकदम बैठ गे रहूँ कि नहीं, आज नहीं करहूँ व्लॉग, अइसे कहिके रेसिपी करे के बाद वैसे थक भी गे रहूँ मैं हा। फिर चलो फिर कपड़ा उपड़ा मोड़थव, फिर आप मन से मिलथव, है ना। त चलो संगवारी हो, अब मैं ह रखत हवं चाय, अउ इंडक्शन म मैं ह चाय चढ़ा देथव। ओकर बाद फिर लइका मन ला भी संगे संग म देखत हवं, मस्ती करत हे, जैसे छुट्टी आहे ना, इकर मस्ती चालू हो गे हवय। अउ मोर घर तो काव्या के पापा बिल्कुल चाय वाय नहीं पिए, बहुत कम ही चाय, महू बहुत कम ही पीथव, है ना। अउ ए करा देख सकथव आप मन ह, मैं ह देखत रहेंव राइस कुकर ला खोल के कि भात बाचे हे का, अइसे कहिके। फिर ध्यान आइस काव्या के पापा आज तो भात खाएच नइ रिहिस हवय, ओकर बर बाद में भात चढ़ाए रहेंव ना, त उही भात ह एमे रखाए हवय। त ओ नइ खाए हे, त मैं ओला जीरा फ्राई अभी कर दूहूँ। काबर कि संगवारी हो, भात वात बचथे ना, अउ वइसे हमर घर गाय वाय हे, डाल देथंव, खा लेथे, पर वही अखरथे ना, भात वात बच जथे तहान। त मैं कहाथे काव्या के पापा कि मोर बर फ्राई कर देबे, जीरा फ्राई, मैं ओला खा लूँ मोर भात ला, अइसे कहिके, बाकी तुंहर मन बर बना लूँ, अइसे कहिके। त ये देखा, मैं ह शक्कर वक्कर डाल देंव, चाय पत्ती डाल देंव, अउ चाय ला मैं ह खौलन देथंव। मोला ना ठंडी के समय गुड़ के चाय बहुत पसंद आथे, अधिकतर मैं गुड़ के चाय ही पीथंव। काव्या के पापा ना ठंडी के समय में जरूर से गुड़ लाथे, काबर कि ओला पता हे, ए मन चाय के शौकीन हरे सब, अउ चाय पीही, अउ ठंडी में शक्कर के थोड़ा से ठंडा करथे ना, तेकर सेती अउ गुड़ के बहुत अच्छा रहिथे संगवारी हो। लइका मन ला भी गुड़ के चाय देना चाहिए, मैं तो दे देथंव मोर लइका मन ला गुड़ के चाय। ए करा मैं निकालत हंव चावल, अउ चावल में धान हे, थोड़ा से गोटी हे, त ओ सब चीज ला ना अलग कर दूँ। अउ बहुत सारा चावल में हमर घर पताड़ी भी लग गे संगवारी हो, काबर कि खतम वतम नइ होए ना, बहुत सारा चावल रखा हे त लग गे हवय। त ये देखो, मैं चावल निकाल ले हंव सुपा म। संगवारी हो, अब मैं आ गे हंव किचन म, अउ मैं रख दे हंव चाय इंडक्शन म, अउ अब करहूँ मैं ह खाना पीना के तैयारी। त का सब्जी बनाहूँ, कोई डिसाइड नइ हे अभी, अभी मैं तुरंत तुरंत ही सोचहूँ, है ना। त चलो फिर पहले चाय पी लेथन, ओकर बाद फिर आगे के काम ला रखबो जारी, काबर कि चाय के बिना लगथे एकदम आलसी संगवारी हो, अच्छा नइ लगे। त चाय पिए के बाद ही कुछ करबे त ठीक लगथे। त मोर ऊपर चाय बनाथे, जब तक मैं ह चावल ला बीन देथंव, धान हे तेला, है ना। त चलो संगवारी हो, ए करा मैं ह बीन लेथंव चावल ला। अउ मैं ह मम्मी मन से भी बात करत रहूँ। मम्मी के तबीयत आप मन ला पता हे ना, जैसे कि अभी आए रहिस हवे ओला कुछ महीना पहले अटैक, त ओकर सर्जरी जोन होना रहिस हे, वो कुछ कारणवश नइ हो पाइस संगवारी हो। बहुत सारा दिक्कत आ गे रहिस हवे पैसा वैसा के, अउ भी प्रॉब्लम आ गे रहिस हे, शुगर पेशेंट हे, वो सब चीज के। तब अभी फिर से ओला प्रॉब्लम फिर से चालू हो गे, त यही सब टेंशन चला संगवारी हो मोर दिमाग म अउ जिंदगी म, ये सब के कारण से अउ मोला अच्छा नइ लगत हे। फिर भी मैं कोशिश करत हूँ हंसते मुस्कुराते रहूँ अउ कोई भी बात ला आप मन से ये सब चीज ला शेयर मत करूँ अइसे कहिके, पर का करबे, कभी कभी अइसे होथे ना, मुँह से निकल ही जथे, तब इसे टाइप से मोर भी होगे। अब अभी आहे फिलहाल जो पापा के जॉब तो दूसरा जगह हे, मेन गाँव में आहे मम्मी मन ह, त बुलात हे तब जाहूँ। देखो मम्मी के फिर अभी एंजियोग्राफी भी होना हे, ओकर बाद फिर डॉक्टर बताही कि आगे का करना हे। त ए करा मैं संगवारी हो ले ले हों चावल, अउ ओला बढ़िया से मैं ह साफ कर देथंव, अउ ओकर बाद मैं चावल भी चढ़ा दूहूँ, है ना। अउ ये देखो बढ़िया सुंदर रात कन लाइटिंग वाइटिंग अच्छा लगत हे, है ना। त मैं ह संगवारी हो एकर आगे कोई वीडियो नइ कर पाएंव, त मोला आप मन करहू क्षमा। काबर कि आज मन भी ठीक नइ रहिस हवे थोड़ा से, अउ बहुत लंबा भी हो गे रहिस वीडियो ह। त मिलथंव आप मन से जल्दी एक नया व्लॉग के संग, तब तक बर मोला देव विदा। नमस्कार, जय छत्तीसगढ़, जय भारत संगवारी हो, अउ बाय बाय।